आजकल लागेला लोग रिश्ता बचावे से ज्यादा अपने के सही साबित करे में लगल बा। हाँ जी, रिश्ता तो तबे बचेला जब आदमी मैं छोड़ के हम सोचेला। सही रिश्ता उहे होला जवन दिखावा ना करे, बाकी बुरा वक्त में बिना बोले साथ निभावे। जहाँ इज्जत ना होला वहाँ रिश्ता ज्यादा दिन ना टिकेला। रिश्ता तब टिकेला जब कमी कम दिखाई दे आ अच्छाई ज्यादा। शक आ अहंकार दोनों मिलके सबसे मजबूत रिश्ता के भी कमजोर कर देला। केहू भी आदमी पूरा ना होला, थोड़ा बहुत कमी सब में होला। गलत फहमी तो धीरे धीरे रिश्ता में जहर बन के घुस जाला। माफी से रिश्ता बच सकेला, काहे कि रिश्ता अहंकार से ज्यादा जरूरी बा। हथियार के घाव भर जाला, बाकी शब्द से देहल घाव दिल में घर बना लेला। बोलत समय तनी संभल के बोला, काहे कि शब्द के धार सबसे तेज होला। रिश्ता बचावे खातिर बहुत बड़ा बड़ा बात करे के जरूरत ना बा। कबहू कबहू थोड़ा सुन लिहल जाए, थोड़ा झुक लिहल जाए, बस इतना काफी होला।